जिंदगी में अगर तरक्की करना है, यश कीर्ति मान सम्मान प्राप्त करना है तो आपको भगवान सूर्य की उपासना करनी चाहिए। क्योंकि कुंडली में अगर सूर्य देव आपकी सही दशा में बैठे हुए हैं तो आपको जीवन में तरक्की मिलती ही जाएगी, मान सम्मान में वृद्धि भी होगी और धन प्राप्ति सुगम होगी। दोस्तों, आज का वीडियो इसी विषय पर है कि नौकरी के क्षेत्र में सफलता कैसे पाई जाए और जीवन में मान सम्मान कैसे मिले। तो आज मैं इस वीडियो में ऐसा चमत्कारी सूर्य देव का मंत्र बताने जा रहा हूं, जिसके निरंतर जाप से व्यक्ति अमीरी को प्राप्त करता है और जीवन में उसे मनचाही नौकरी, पदोन्नति, मान सम्मान, कीर्ति, यश सब कुछ मिलता है। यह मंत्र इतना शक्तिशाली है कि इस मंत्र से मानसिक तनाव भी दूर होता है और स्वास्थ्य में सुधार होता है। अगर आप इसका जाप नियमित करते हैं तो आपके जीवन में अचानक सकारात्मक परिणाम देखने को मिलेंगे। दोस्तों, देर न करते हुए आइए सुनते हैं भगवान सूर्य का महाचमत्कारी मंत्र। लेकिन आपसे छोटा सा निवेदन है, कृपया अगर इस चैनल पर पहली बार आए हैं तो सब्सक्राइब जरूर करें, लाइक करें, वीडियो को अपने दोस्तों, मित्रों, रिश्तेदारों के पास जरूर शेयर करें ताकि वह भी इसका लाभ प्राप्त कर सके। कमेंट में जय सूर्यदेव, जय श्री कृष्ण, जय श्री राम आदि जरूर लिखें। आइए सुनते हैं सूर्यदेव का महाचमत्कारी गुप्त मंत्र। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ओम ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः।
सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं
श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः।
ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः।
ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं
आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं सूर्याय नमः। ॐ ह्रीं ह्रीं श्रीं श्रीं आदित्याय नमः।